बेतानिया तावन पाठी येऊनच्या जेजूक भूक लागली. अंजुराच्या रुकार अंजुरान दिसली ना. देखून त्या रुखाक जेजू शिरापलो. उपरांत देवाळाक वचून देवाळ ताणे शुद्ध केले. शेकी सुकून गेल्ल्या अंजुराच्या रुखा उदेशी शिसांक भावार्थान मागपाची शिकवून जेजून दिली. शीदा पळयल्यार अंजुराच्या रुखा उदेशी पाटा मोदें, देवाळ नितळ करच्या उदेशी पाट सँडविच जाला. 2 उंड्या कुडक्या मध्ये तवशे टोमॅटो सँडविच जाल्ले पुरी. सुवार्ता आज सँडविच वाडताच म्हणया. देवाळ नितळ केल्ल्या घडितांत जेजूच्या प्रवादीय कृत्यांचे प्रदर्शन जाता. जेजूच्या अधिकाराबरीत कृत्यांक जेजून देवाळ शुद्ध करप साक्ष जाले. अंजुराच्या रुखाक शिरापलेले ताचे उतर तितलेंच तीक्ष्ण, परिणामकारी आणि बळाधिक म्हणून त्या रुखान सुकून वेचांत व्यक्त जाता. आपल्या अंतस्करणांत दुबाव नासतना आपणे कितें सांगलां तें घडतलें म्हणून सत मानतना तें जारी जाता म्हणून दाखोवचें घडीत हें. ही मागण्याचें बळ दाखोवची शिकवणी वय. ताच्या उतरांचें बळ दाखोवचें घडीत हें. देवा उतराच्या आणि देवा सक्तीच्या सँडविचान आयची सुवार्ता आमची भूक थांबयता.